ख्वप मिडिया सर्कलया न्ह्यब्वया अमूल साउन्ड सर्भिस मध्यपुर थिमिं नं प्रायोजन यानादीगु ज्याझ्वः खः झी अजिबाज्या ज्याझ्वः। झी अजिबाज्या ज्याझ्वः छिकपिन्सं स्वयादी फइ भादगाउँ टेलिभिजन व नमस्ते टेलिभिजनय् शुक्रबार 8 ताः इलय्‌लिसें 8 ताः इलय् तक छिकपिन्सं स्वयादी फइ। जि खः रञ्जना। अले जि राजमानन्द। दकलय् छिकपिं स्वकुमि सकसितं चाहिँ जिपिं निम्हसियां चाहिँ ज्वजलपा। अले थौं जिपिं दुवाकोटया गःबु गनेद्यः न्ह्यःने च्वंगु वयाच्वंगु दु। अले ज्याझ्वः छिकपिन्सं स्यू हे स्यू, झी अजिबाज्या। नां हे झी अजिबाज्या ज्याझ्वः, अले अजिबाज्यापिन्त माया यायेगु, अले वय्कःपिं नाप दुःख सुख यायेगु पति, वय्कःपिनिगु इलय् यायेगु पति खँ ल्हायेगु जुइ मखु। पक्का नं। राजु, थन च्वंच्वंदी थें च्वं अजिबाज्यापिं, वय्कःपिं नाप हे खँल्हाबल्हा यायेगु कि छु? ज्वजलपा। बाज्या, छिगु नां छु? बिकु नारां। बिकु नारां छु? मातां। बिकु नारां मातां। गुलि वर्ष दत छि? जि ला 90 सालं जन्म जूगु। 90 सालं जन्म जू। 90 सालं स्वये न्ह्यःने ला छि त ला ल्याय्म्ह हे जुइ जुल, 45 सालं त गबले गबले भुखा बौ द, मखु ला? भुखा बौ द, न्यंक स्वक ब्वये धुंकल। न्हापायापट्टि 90 सालं भुखा बौबलय् लछि दत का। ए, छि लछि दौ? भुखा बौबलय् लछि दौ ल का। अले बाज्यां थौं एकदमै धिसिलाक चस्मा तया स्वां छुया। थ्व चस्मा चाहिँ सुनां ब्यू छिता? थ्व चस्मा ला जे न्या आफू खुसि न्याना हयागु। ए, न्या हया हो? गन न्यानाले बांलासे च्वनी खो हाम चस्मा? पसलय् न्याना हयागु का। ए, जिं नं अले छकः फोटो छकः कायेमाली का ला बाज्या चस्मा तया। झी न्हापाया छकः बैशाखय् बानी झी। झी मस्तबलय् चाहिँ, मस्तबलय् छिगु स्वभाव गय् थें च्वं बाज्या छिं सीक? मस्तबलय् स्वभाव यक्व हे बलं च्वंगु द, यक्व ज्या यानाच्वंगु द, काङं म्हुयाः कां बियाच्वंगु द, यक्व दुःख सियाच्वंगु द। ए, मस्तबलय् लिसें हे कां म्हुयाः थें ज्या याःगु खः छिपिनि? खः। मस्तबलय् लिसें काङं म्हुयाः ज्या यानाच्वंगु खः। अले न्हापाति छिं ज्या याःगु सम्बन्धी न्यने छिके, थ्व कां म्हुयेगु धायेगु पति छु बाज्या, गथे कां म्हुयेगु? थ्व जिमि नय् गः म्हुयेगु, चाकलाक गः म्हुयेगु, ताकि ताकि तयाः क्वहां वनेगु, पापां क्वहां वनेगु का। ताकि ताकि तयाः क्वहां वनेगु। अले व ताकि ताकि म्हुयाः क्वहां झायाः छिपिसं चाहिँ उकिं व चा लिकायाः गन तयेगु? व बिं बिं बियेगु का। व न्हापाति झी देशी सः धाये थें खः ला? देशी सः मवःबलय् व हे कां बियेगु नि। व कां तयेबलय् मेगु सः तये मवः, व किं हे सौ लगे जू। चाहिँ दइ मखु ला व कां? अँ नं दइ, म्हुयाः स्वसा दइ। म्हुयाः स्वसा दइ। अले व गः गः म्हुयाः गुलि यक्व थासय् गः म्हुये मालीगु ला कि व हे छथाय्सं तुं गः म्हुयाः यक्व कां चा वइ? व अकि मजिल धायेवं मेगु गः म्हुयेगु, व कां दौ दौ थाय् स्वयाः म्हुयेगु का। पक्का नं झी बाज्यापिनि न्हापा न्हापाया पति ज्याझ्वःया पति खँल्हाबल्हा यानाच्वनागु खः। वय्कलं चाहिँ कांचा म्हुयाः चाहिँ ज्या यक्व हे याना, मस्तबलय् लिसें अय् ज्या याःगु जक धयादिल। अले मस्त जुये धुंकाः ल्याय्म्हबलय्, ल्याय्म्हबलय् नं व हे ज्या याःगु छिपिसं? ल्याय्म्हबलय् नं व हे ज्या याःगु। ए, व ल्याय्म्हबलय् नं व हे ज्या याःगु ला? अब देशी सः वःसांनिसें म्हुयेगु बन्द जुयाः वन का। ए, देशी सः धायेगु पति व झी चिनी सः अय् धयागु खः ला? खः। चिनी सः, डबल सः, स्वताजि वःगु द, व सः वःसांनिसें व कां कायेगु बन्द जुयाः वन का। अले व कांचा, व कां धयादिल छिं, व चायागु सः बांलाः ला कि देशी सः बांलाः ले? व कांचा बांलाः का। अन नं तरकारी नं साः, आलु नं साः, थ्व जाकि बजि नं उलि तागत द कांचा बियेबलय्। ए, कांचा जुइबलय् चाहिँ झी बल्लाक झी जीवनयापन याये फइ धाःथें। अकिं बाज्या धिसिलाक, हिसिलाक बांलासे च्वं थें च्वं खः। अब बांलाक न्हापांनिसें जुयागु खः। अब बुरा जुल। बुरा जूसां छिगु मन ला ल्याय्म्ह थें च्वनी। व ला बुरा जूसां मन ल्याय्म्ह हे यां खँ ल्हाये माल नि। अले न्हापारि अब बाज्या ला अय् न्ह्यइपुसे च्वं वय्कःया खँल्हाबल्हा ल्याय्म्हबलय् ला गय् जक च्वं जुइ ला, व छकः इमेजिन याये झीसं। अले छिगु भिं इपा चाहिँ गुलि सालं जू? व धाये मफया छु गय् धाल? झी भिं इपा रे ब्यः याइगु दु नि झी। बाज्या अजि गुलि सालं हयादिउ छिं? 3-6 दँ दबलय् हयागु का। अजियात? अजि हःगु का। अले छि चाहिँ गुलि वर्ष ले अबलय्? अबलय् ला जि 3-6 दँ दबलय् हयागु या। ए, छि 6 दँ दबलय् हयागु अजियात? अजि दी? मदु, सित का। ए, वय्कः मदी, स्वर्गति झाइदिल ला। सित। झी छन्हुया छन्हु दिने वाने मं ला। पालुं पला खनी न्ह्यागु नं। कसा बाज्या, याकःकः सुभाय् देछाये छितः, अजिबाज्या ज्याझ्वलय् छिसं न्हापै न्हापै उति काचा कायावलिसिं ज्याझ्वलय् खँल्हाबल्हा कंदिल, सुभाय् नि सा। बाज्या नं चाहिँ स्वन्हु छपु ल्हातय् तयाच्वंगु दु, छन्त बेता ला कि छु? खः ला बाज्या, जितः बेता तयातयागु खः ला? बेता का, तयातयागु। कसा जिमि बाज्यां जितः माया यानाब्यूगु स्वां। थन छ्वये ला? ज्यू, बाज्यायात जिमि माया यानाः थन छुइके का नि। का। धन्यवाद का। छिगु नां छु ले बाज्या? जिगु नां गोविन्द प्रजापति। गोविन्द प्रजापति। प्रजापति। थ्व स्वां थां झी मय्जुं छ्यंलय् छुकल। झी मिस्तय्सं चाहिँ लिनेपति छुइगु स्वां। झी मिस्तय्सं चाहिँ लिने छुइगु, झी मिजंतय्सं चाहिँ न्ह्यःने छुइगु। छाय् ले बाज्या? व छगू छु धाःसा चाहिँ नि, मिस्तय्गु चाहिँ नि अमिगु सां हे चाहिँ नि लिने लाइगु मखु ला। झी मिजंतय्गु चाहिँ नि तपुलि पियेगु जुइगु। अय्जूगुलिं चाहिँ नि मिस्तय् स्वां छ्वयेत हने छ्वये कात मछिन, लिने छ्वये माल। मिजंतय् जूगुलिं च्वक तपुलिया पिये मवया लागि नं व हने छ्वयेगु कारण व का। धायेबलय् चाहिँ अमि सां थ्वये लिने लाःगुलिं चाहिँ, अले व स्वां छ्वये वयागु अर्थ छुं दु ला? अर्थ छु थःगु चाहिँ नि अब भगवानथाय् वनेबलय् थःगु भगवानया चाहिँ प्रसादया हिसाबं कपाल तयेगु जुल। मेगु उस्त चाहिँ खां मदु का उकिया। झी भगवान धयादिल, झी देके चाहिँ तापाक झाया ला? तापाक हे मनकामना तक वंगु का। मनकामना तक। अले न्हापां मतरे चाहिँ गुले च्वं ले छि? न्हापा जमाना उ याद मत का व। दके न्हापा मतरे च्वंगु गन रा, मसिला। खपय् नं चाहिँ याः वयागु का। ट्रकय् च्वं वयागु का व नं न्हापा। अले व दके न्हापां चाहिँ मतरे च्वंबलय् बाज्यात गुलि तक लय्ता वल ले? उ टाइमय् अले चाहिँ मचातबलय् अथवा चाहिँ 17 दँ 16 दँ दुबलय् सियागु खँ। उ टाइमय् मतरे च्वंतबलय् हानं झी जुजु बराबर थन का। अले धिबा कः ला बाज्या? धिबा छम्ह कयागु का। गना निसें गना तक वयेत छम्ह? झीथाय् 3 किलो निसें थां ज्यां 3 किलो तक ता। येँ निसें थां झीथाय् ख्वपयागु 3 किलो तक वयेत छम्ह। धायेबलय् चाहिँ व टाइमय् चाहिँ न्ह्याइपुसे नं च्वन। न्ह्याइपुसे, एकदम न्ह्याइपुसे। अले तापाक तापाक देके देके वनेबलय् झी मनया इच्छा पुरे जुइ धकाः धइगु खः ला? धइगु अथे खः, तर चाहिँ भगवानं बिल कि पुरे जुइ, मब्यूसा मब्यूगु का। छितः ब्यू थें च्वं ला? जितः ब्यूगु का भगवानं। मनय् यंसे च्वंक झीसं बांलाःगु पति मनय् तये फ्वन धाःसा पक्का नं बिया बी। अले थौंकन्हय् छु यानादिया बाज्या? थौंकन्हय् चाहिँ ओल्ड स्टेज थ्यंच्वंगुलिं थौंकन्हय् सुंक च्वनेगु, लिपा पाय् नयेगु, उलि हे का आनन्द याः च्वनेगु। अले मेगु न्हापा ज्या चाहिँ छु यानादिया छिं? न्हापा चाहिँ विद्यार्थीया टाइमय् मचातबलय् चाहिँ आइकम तक चाहिँ परीक्षा बिया। आः नं चाहिँ खेतीपातीके लगे जुइ माल। झी परिवार कृष्ण कुमालया चाहिँ सन्तानत जूगुलिं परिवारत यक्व दु। झन्डै झन्डै छकः जा थ्वयेबलय् त हिपा न्ह्यः फसिके जा थ्वये मवः। धायेबलय् झी छेँ जहानत चाहिँ ग्वम्ह दले? उ टाइम चाहिँ 70-80 जहान माय्क दु। अले छथाय् तुं जा नयेगु? छथाय् तुं जा नयेगु, छगू छखा छेँ नु का। थौंकन्हय् चाहिँ ब्यःयंगः न्यनु प्यनु मरुबलय् छुटे छुटे जुइ मला बाज्या। अब न्हापा चाहिँ न्हय्म्ह 70 जना तक छथाय् तुं च्वनेबलय्, थथे छुटे जुइबलय् छितः गय् लगे जू? बिस्कं च्वने यां लिपा नं च्वनेमाः न्हापांसां च्वने। उकिया छगू नेचुरल थें जुल छगू बिस्कं च्वने याः। तर झन छु धाःसा, भचा च्वने दाइकया बाय् मालीगुलिं भचा दुःख लगे जुइगु का। अले छिं मास्टर थें च्वं छि खः? मास्टर मखुन। ए, ब्वं चाहिँ च्वंगु। ब्वं चाहिँ च्वंगु। अले न्हापा ब्वनेगु चाहिँ, थौंकन्हय् ब्वनेगु, न्हापाया ब्वनेगु बरे गुलि तक पाः, छु छु ब्वं दयेगु? न्हापा चाहिँ यक्व पाः का, न्हापा झी चाहिँ बांलाक घोटिया ब्वने मवः, थौंकन्हय् ब्वने अप्वः प्र्याक्टिकल हे अप्वः का थौंकन्हय् ब्वने। अले अथें तुं अथे ABCD अथे ब्वंकिउ ला, अले मेमेपट्टि झी कापिखे च्वकिउ ला, गकि? झीत कापिखे च्वकिउ का ABCD। अमिसं बोर्डय् च्वया बियु, व हे अनुपातं झीत नं च्वके बियु का कापिखे। अले गुम्ह मांसिनं झी थ्व न्हापा कापि धायेगु मरु, छु व गोंर छु धइगु? गोंर का, झी चायाः कने सियां गोंर देकः तनि, वकिं चाहिँ ह्यंगु चुलः पंगः तातयु का न्हापा। पेपर नं व हे, सिलत नं व हे, न्हापा गोरु धइगु का उकिन्त। अले अथें तुं स्कुलया ड्रेस धइगु झी नंत अथे दला? मरु, अजू नं थःगु आफू खुसी का। अजू ड्रेस धायेगु मरु का न्हापा। छु स्कुलय् ब्वंदिया छि? श्री पद्मा हाई स्कुलय्। थ्व स्कुल गन? झी दरबार स्क्वायर का। न्हापा चाहिँ झी असिने सुगना धइगु तपालाछि। न्हापा तपालाछि, अले हानं ट्रान्सफर जूगु थ्व हाई स्कुल दरबार स्क्वायरय्। धायेबलय् पहिला तपालाछि तयालिं, अले दरबार स्क्वायरय् सारे याःगु जुल। ज्यू, झी ज्याझ्वः अजिबाज्या, पक्का नं अजिपिन्त, अले बाज्यापिन्त चाहिँ झीसं माया यायेगु, सम्मान यायेगुपट्टि ज्याझ्वः खः। अजिबाज्या झी छेँया थां धाइ नि, पक्का नं वय्कःपिं अथे हे खः, वय्कःपिं मत धाःसा झी बलय् मखु। झी खँल्हाबल्हापट्टि ज्याझ्वःखय् छिकपिन्त अरसा बांलासे च्वंपट्टि म्ये छपु नि जिमिसं दिपा यायेतातःगु दु, स्वयादिसँ थ्व बांलासे च्वंपट्टि म्ये। जुले थ्व म्ये निपा हाकनं छिकपिन्त लसकुस यानाच्वना। जिपिं चाहिँ थन वयागु खः दुवाकोटय्, दुवाकोटय् च्वनाच्वंपिं अजिबाज्यापिं नाप खँल्हाबल्हा यायेगु ज्याझ्वलय् छिकपिन्सं न्यनादिल निमा बाज्याया खँ। आः चाहिँ पाः दु थन छम्ह मेम्ह बाज्या नं दु, वय्कःयापट्टि खँल्हाबल्हा न्यंकेगु जुइ। बाज्या, छिगु नां छु? लक्ष्मी भक्त। लक्ष्मी भक्त छु? सुवाः साहु। सुवाः साहु। ए, अले बाज्या गुलि वर्ष दत? 80 वर्ष दत। 80 वर्ष दत ला? अय्सां नं गय् बांलासे च्वं, हिरो खाने दु बाज्या ला। अले बाज्या, न्हापा ल्याय्म्हबलय् छिं छु छु यंदिया ज्यात? न्हापा ल्याय्म्हबलय् काँजा कनेगु, बैजा कनेगु, अले लिपा तय् हकनं वांवाने, कांगन बुँइ वाने फय्, कांगनय् वाने, कांगनय् 60-70 फिट तःले कांगनय् च्वःच्वं। अले च्वय् नं घारु गुरु ल्हंगः पुरे जुयाच्वना जितः। ए, बाज्यायात पुरे जूगु तपु जुल? ए, अले गथे जू व? उलि पुरे जुया च्वःच्वना। अले व च्वय् याःपिन्सं, च्वय् च्वंपिन्सं ल्हं छ्व कन, मेगु दय्के मनि, ल्हं छ्व धाल। अले जि थाहां दनि, थाहां दनि धाये, सुनां हे वास्ता मयाः। सु वास्ता मयाःबलय् जितः थाहां नं खानि मखु का, परमेश्वरय् छपुसं छु याये माःगु खः, यं ब्याच्वं धकाः धयाबलय्, अले थेकन थाहां याःबलय् व चा फुक्कं पल्टे जुयाः थाहां वल का। उलि तक हे बाज्याके बल दः का ला? सुने मताः, वय्कलं धयादीगु खँ चाहिँ ल्याय्म्हबलय् चाहिँ काँचा कांगाबलय् चाहिँ 60-70 फिट खे दुने च्वंगु चाहिँ काँचा लिकयाच्वंगु अवस्थाबलय् चाहिँ काँचा ल्हंगः चाहिँ वय्कःयात ल्हाःगु खँ चाहिँ वय्कलं कंकादिल। अले ग्वःता दबलय् जू अथे? व अथे 14-15 वर्ष दबलय् का। ल्याय्म्हचा जूबलय् जुल का ला? नायःचा जुइ बखतय् जुल का ला? झी 14-15 वर्षया नायः जुइ नि ला? म्ह्याय्म्हचापं चाहिँ नकिं जुइ, काय्म्हचापं चाहिँ नायः जुइ। अले व छि पिहां वल नि, अले पिहां वःबलय् मेपिन्सं मखां छित? अले जि थाहां वयाः नि, अले वाने धुंकाः फुक्कं छेँ वाना जि याकःचा जुल, अले अखं थें गांया वां, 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 12-1 बजे पुं छेँ थ्यना का। 12-1 बजे छेँ थ्यन। छि आना दर्‍याव अले व च्वय् च्वनाच्वंपिन्सं मस्यू? छि आना गालय् दर्‍याव ति च्वय् च्वनाच्वंपिन्सं मस्यू? ममिसं सी हे मस्यू ला, जि हलः च्वंगु थाहां दनि, थाहां दनि हलः च्वंगु, अमिसं मताः ला ला गथे गथे वास्ता मयाः। अले जे होस् अमिसं मताः हे जुल जिक, व तःसा ला छितः ला लिहे लिकै ला। एकदमै, ए, बाज्यायात तसकं धायेव ला। भचा न्हाय्पं मताः थें च्वं ला बाज्या? अले न्हाय्पंयात उपचार मयां? सुनां मयां जि। क्यं झाःसा जू नि। काय्पिसं जितः न्हाय्पतय् तयेगु ब्यवल, अय्कं तल, जितः ममरु मतय् अथें तये मं बाज्या। तःसा झन् बांलाइ नि। अले गुलि तक ब्वंकादिया छिं? जि चानक छगू ब्वंगु, चानक छगू ब्वं लिपिंगागु दक मेगु मब्वं। चानक धायेगु छु ले बाज्या? बुद्धि चानक का, बुद्धि चानक धइगु का, चानकयात बुद्धि चानक। व चानक ब्वं, छगू ब्वंगुलिं लिपा छु जुइगु, गु जुइगु, गथे जुइगु, कन्टेमा गथे जुइगु, फुक्कं जिके अनुभव दु का। छक्वःचा कंदिसँ यो। छक्वःचा कंदिसँ, व चानक धायेगुपति विषयखे छक्वःचा कंदिसँ, उकिउपति छु छु दइ, गथे यानाः ब्वनेमाः, व छक्वःचा कंदिसँ यो। चानक याउ खँ छु छु भाषा नेवाः, झीउ नेपाल भाषाय् व खः? गथे यानाः ब्वने व, गथे यानाः थुइके व उकियात? व धायेत्यने मखुत का। लुमान ला बाज्या? धायेत्यने मखुत, अप्वः खँ ल्हाये माः मखु जि। हजुर। अले अथे जुल, कांगालं थाहां वयानि जि थनयाथाय् च्वंगु जूसा जिगु हे आश मदु थाय् जि च्वने मखुत। दक्व धया जि चितवनय् वने, उ सिंके सयाम्ह चितवनय् वंक। सिँज्या नं सयाक बाज्या? सिँज्या नं सयाक? अले सिँज्या, छि चितवनय् झाया अले? चितवनय् झायागु खः अले? चितवनय् वंगा, चितवनय् वंगा सौ, जिम्दारयागु ज्या संगा, जिम्दारया ज्या संगा, जिम्दारयागु सिंके जूसा जंगलय् वने माल। हजुर। जंगलय् वंगा सिंके गैंडा वइ, भालु वइ, धुँ वइ, अज्याःगु थासय् जि ज्या संगा च्वने। रांगा नं थू गादा यंक गादा तिंवाता तयेगु। साम व गैंडात जनावरत यक्व वइ, उसां जितः स्वइ हे मखु। न मिस्त स्व, न जितः स्व, छुं हे वास्ता मइ मखु। अले अथे जुजुं जुजुं अले चान्हय् बहनी ज्वं गादा वल। खुसि छ्वया वल, रापति खुसि छ्वया वल। व मेया कपाः न्ह्यः जक खने दइगु अथे, अथे। खुसि छिंगः वनेबलय्? अँ, खुसि छिंगः वयेबलय्। अले अज्याःगु वइगु बखतय् ग्वइत वइगु का, नयेत, मेन्यात नयेत ग्वइत वइगु का। अले जि पाखे ताउ चुख चुखं द्यावल अपुं वल कि पाखं पलः वयेगु का। ए, अथे छिं पालन दिया, गोमासित अथे याना, गोमा व ग्वइत वइ याना, नाखे ला न्ह्यागु नं वइ नि कि का त मखु ला? हिसाब हे मरु का। ए, छिया यक्व हे बलाक अय्सा खला। न्हापाते छिगु ल्याय्म्हबलय् तसकं ह्यापु थें च्वंक। अबलय् अथे गैंडात, हात्तीत व अझै यक्व कम जुल हला। न्हापा व अय् चाहिँ व झी चितवनय् जंगलय् विषय खँ ल्हाःसा नं न्हापाते थें मखुत। व छु जुया कम जुया वं व? जनावरत छु जुया कम जुया? कम जुम्ह झन् बढे जुया वंच्वंगु दु। अन चितवनय् सुं नं खेती याये मथाले धुंकल। फुक्कं छेँय् छेँय् च्वल कि, फुक्कं बाजं यंतातःगु दु। झीगु उलि कृषि ज्या कयाः कृषि ज्या तयाच्वंगु दु। मेगु फुक्कसिया बाजं बाजं जुयाच्वंगु दु। बाज्या बुँ आना दनि? दनि। 5 बिघा दनि। 5 बिघा दनि। अले व अना ज्या सनेबलय् जि सुयां हे मयाः थें तुं, जिं तुं गारा दय्केगु। छम्ह थू तयाः नं ज्वतया धुन जिं, निम्ह तयाः नं ज्वतया धुन, गारा नं जिं तुं दय्केगु, सिँयागु चक्का तया तया, गारा नं तुं जिं तुं दय्कः रकम, छम्हसिनं ज्वतया धुन, निम्हसिनं ज्वतया धुन। अथे यायां यक्व समय बितया धुंकाः जंगलय् च्वं बितया धुंकाः व जंगलय् यापिं च्वय् सुया ज्वाये वइगु लाजा नयेला तपुक ज्वाये वइ मेथाय् नं जिथाय् हने थ्यने फुक्कं छुटे जुया अथे फाटे जुया वनी का। पंक्षीतय् झीगु च्वय् छुं हे मवः का। अथे याः ज्यासं झीगु फुक्कसियागु खेती नं स्यंकः बिला, झीगु छुं हे स्यंकः मबी का जनावरतय्सं। जंगलय् वंसां गुम्हस्यां सां नाय्बी, मे नाय्बी, च्वले नाय्बी, झीगु छुं हे सुनं स्यंकः मब्यू जनावर। ए, झीगु जग्गाखय् चाहिँ अथे जनावरतय्सं दुःख मब्यू। व छु जुया मब्यू ले अथे दुःख? छिखं ग्याः ला? शक्ति दय्के माल, सत्यता व शक्ति दय्के माल नि। सत्यता व शक्ति दत कि व झीथाय् छुं हे वइ मखु। हजुर। छकः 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 ल्याः वनी, छकः छकः ल्याः वनी, झीथाय् छुं। मे नं दबू, धुँतय्सं मे नं खां, थिक खां, अय्सां वाता नं मथ्यू। सुथां मथ्यू, अथे याः च्वं या। अथे याः च्वं निपेरा गाना चुकय् याये नि, अले थथे वये नं। जि धाःसा पहाड पर्वत यक्व ज्या सने न्याम्ह, ज्या वने न्याम्ह। जिमि खोमा सुकुरका छेँ दु धइगु, गुम्हं तचुपालय् छेँ दु धइगु, गुम्हं वंश गुम्हं छेँ दु धइगु। अथे धाइपुं यक्व दु का। अथे व खँ न्यं वयागु जुलिं जिं नं, जि मस्त नं अथे जुइ धकाः धयाः थन वयाः थन सुं हे मदुनि, छेँ सुं हे मदुनि। अले अज्याःथाय् वयाः थन तोरा दय्कः, छेँ दय्कः च्वंच्वं याः। थन चाहिँ गुलि सालं वयाः बाज्या थन? अथे 30-32 साल पुंजि का। अथे 30-32 साल। ग्वःम्ह काय्, ग्वःम्ह म्ह्याय् दु छि? काय् प्यम्ह, म्ह्याय् छम्ह। काय् प्यम्ह, म्ह्याय् छम्ह। म्ह्याय् थिकेक खः ला बाज्या? अले म्ह्याय्‌पिनि काय्‌पिनि दक्वसिया वैवाहिक जीवन सुरु जुल। म्ह्याय्‌पिनि काय्‌पिनि दक्वसिया भिइपा सिधु खः? फुक्क सिल, छय्‌पिं हे क्वय्‌तापुजा सिल, ब्याहा मजूनि का थाय्‌पिं। यक्व यक्व। अले अथे जूगुलिं थन सुं हे मदुथाय् वयाः जि च्वं वयाः च्वःचाःगु थासय् थन सुं हे, झीपिं सुं हे च्वने, वय्‌कः दु, वय्‌कः थन यक्व पुन्द सुं हे च्वने मचाः खला थन। थुपिं फुक्कं व पुन्द, पुन्द, थ्व पुन्द। थुपिं मदु का, वय्‌कः दु का। थन सुं हे च्वने मछाःगु थासय्, ग्याःपु थासय् जि वयाः च्वःचाःगुलिं, अले जि वयाः 8 ला 7 ला 3 प्यला गाला दयाः तिनि वय्‌कःपिं थन च्वं वल का। अले न्हापा स्वर्ग ला कि अस्वर्ग ले थ्व थाय्? न्हापा स्वर्ग थें च्वं ला कि अस्वर्ग थें च्वं ले थ्व थाय्? मनू यक्व दत, हे स्वर्ग जुल नि। जितः न्हापा नं स्वर्ग दत, सुनं हाले मफु, धाये मफु, जिथाय् वने न्ह्याम्हसिं वःसां, जानवर, जनावर, याम्ह वःसां मनू जिथाय् वने सुनं हे लापरवाही हाले मछाः, साने मछाः, जिं धाक्व सही, याक्व सही, जि च्वःच्वंगु दु का, आःतक। कसा बाज्या, यक्व यक्व सुभाय् नि छितः। पक्का नं झीगु मखु खँ ल्हाये मजू, मखु ज्या याये मजू धकाः वय्‌कलं छगू बांलाःगु पति विचार झीत नं धयादिल। पक्का नं झीसं नं व हे ज्याझ्वःयात, व हे थाय्‌यात, व हे खँयात झीसं नं न्ह्यःने यंकल धाःसा पक्का नं झी छन्हुया दिनय् बांलासे च्वंम्ह मनू जुइ। अजि बाज्यापिनि खँल्हाबल्हा लिसिं लिसिं आः चाहिँ पाः दु, राजुयात जिं थ्व माइक हस्तान्तरण याये। ज्याझ्वः झी अजि बाज्याखे थां जिं मेम्ह बाज्या नाप खँ ल्हायेत ताउँ द। बाज्या, छिगु नां छु ले? ध्रुव, ध्रुव। ध्रुव। तण्डुकार। ध्रुव तण्डुकार। तण्डुकार। छिगु छेँ थन हे खः? न्हापा थन मखु, लिपा दय्‌कू थन। जिगु छेँ ला काठमाडौं न्हापा। ए, न्हापा चाहिँ येँ, अ चाहिँ थन। ग्वदँ दत थां च्वंदियागु? थन च्वने 40 वर्ष, 40 साल नं चाहिँ। 40 धायेबलय् अप्वः मदुनि का छि। अले थन च्वंपिं दाजुकिजा छितः गथे च्वं? बांलाः। बांलाः जु? बांलाः। अले झी आखः ब्वंत्यागु द? आखः ब्वंत्यु, न्हापा न्हापा ब्वंत्यु, 6-7 क्लास तक तोडा बिया, अले मां बौ मदुसां। अले 5 मिनेट का चाइतौ, अले ब्वने तोडा बिया। धायेबलय् चाहिँ छि ग्वदँ दबलय् चाहिँ छि आमा अबा मदु? जि मां दु, जि मचाबलय् बुबलय् मदु, जि मखं, मस्यू जिं। अले लिपा चाहिँ पाजुपिन्थाय् तयातौ? पाजुपिन्थाय् तयातौ। अले पाजुपिन्थाय् तयातयालि अले लिपा चाहिँ छिं हे ज्या यंगः थकेपति जग्गा न्यंगः च्वंदियागु? थः जान्मिसं पसः तयाः जग्गा न्यनाच्वनु। अनं झीसं छु पसः ज्या यंत्यागु कि? मरु। पसः मरु। छु ज्या याये? आः ला नोकरी दु, नोकरी त्वःता उमेर मन्त। छुकी नोकरी ले? सडक विभागय् ड्राइभर। ए, ड्राइभर खय्। छिं गाडी चले यायेगु धकाः धयादिल। गाडी चले यायेबलय् चाहिँ झी थें एक्सिडेन्ट धाइ नि। अथे छुं जू? आःतक मयाः जूनि। पक्का नं मजुइ नं माला। अले झी थ्व ड्राइभर ज्या बाहेक चाहिँ मेगुपति छु ज्या यंदियादी? मेगु न्हापा छुं हे ज्या मयाना। आखः ब्वने ओले। आखः न्हय्‌गू क्लास तक वर्ग ब्वं। अले झी बुँज्यात अथे यायेगुपति छुं मदु? पाजुपिन्थाय् दु, मयाना। पाजुपिन्थाय् यक्व दु। पाजुपिन्थाय् दःसां मयानाः ड्राइभर याये हे धकाः ज्या यायेगु? जायेर नवन, हेल्पर जायेर नल, अन याये स्यन, अले जाये। छितः चाहिँ छु याये दःसा ज्यू थें च्वं? आः छु याये, उमेर छुं नं याये सःति मदु आः ला। न्हापा जिं थ्व छगू याये दःसा ज्यू धायेगु अथे मनय् छुं द? न्हापा ला अथे मनय् छुं हे मतलब, ज्या यात, वल, नल, च्वन, छुं हे मतलब मदु न्हापा उमेर दबलय्। आः उमेर घटे जुयावन, आः छु याये दइ? अन हे छि ल्याय्म्ह हे थें च्वं। ल्याय्म्ह मखु त, बिरामी जुन गन ल्याय्म्ह, स्वयेबलय् गन ल्याय्म्ह मखु त। छितः दक्व चाहिँ गुबलें ग्याःगु पति अथे वःगु द? छुं खँग्गः ग्यानाः धायेगु द? ग्याः ला मग्याः ला कि थ्व असें बिथा दुसा चिके दमयो। अले छुं याये शक्ति मदु के छे। यात दाउ स्यां स्यां वइ थलक्क बसे जिके। याये छुं याये शक्ति मदु। झी उमेर लिपा चाहिँ उमेरं झीत मदय् जुयाच्वन। अले उमेर झी गुलि तक बढे जुल ला, उलि लिपा चाहिँ झीसं ज्यात नं याये मफइ। अले लुमंसें नं मवये वइपति व पक्का नं जुइ हे खः। अय्‌सा छिकपिन्त बांलासें च्वंपति म्ये छपु निं दिपाः कायेत।